रोटी बन गे का अम्मा? तोर आँखी नइ दिखत हे टूरा? रोटी बनात हँव तेन ला देख के पूछत हस। तो दे ना अम्मा, रोटी ला खाहूँ। अरे अभी नइ खास रे बेटा, पितर ला जेवा लेही त खाबे। एक ठा दे दे ना वो, हाँ वो, एक ठा बस खाहूँ। कइसे मुड़ पेलवा हस रे, नइ खास कहत हँव ना अभी, पहिली पितर उतर ला जेवा लेही, तेकर ले खाबो, अइसे म जूठा हो जथे। मैं जूठा नइ करँव अम्मा, अलग अद्धार खाहूँ, एक ठन दे दे। गड़ौना नहीं तो, अभी नइ खास कहत हँव ना। दे ना वो, हाँ वो, एक ठा दे ना वो। हाँ तो गा, छेदरी के बाबू, ए टूरा ह नइ मानत हे, अभीच्चे ले रोटी पीठा ल खाहूँ कहत हे भाई। काय हो गे वही, काबर चिल्लात हस? देख तो ए टूरा ला, अभी पितर ला जेवाए नइ हन अउ रोटी ला खाहूँ, दे दे, एक ठा दे करत हे भाई। अरे हव न बाबू, एक ठी रोटी दे देवा गा, लालच लगत हे। अभी नइ खाएँ बेटा, पहिली पितर जेवा लेथे ना अपन पुरखा मन ला, तेकर ले खाथे रे, उंकर जूठा कांठा बाँचथे तेन ला। अउ तैं कभू पहिली ले खा लेबे तो तोर जूठा हो जाही, अउ अपन ले बड़े मन ला जूठा छोड़ के देना अच्छा बात थोड़ी ना बेटा। तेकर ले थोरकन धीरज धर रे, पितर ला जेवा लेही, राजा पुरखा मन ला खवा लेही, तेकर बाद खाबो जी। दिन भर होगे जूठा जूठा करत हवा, मैं अद्धार खाहूँ कहत हँव तभो ले नइ मानत हा ना। ओई ला नइ देना हे ना त कहि देवा साफ साफ, नइ दन तोला, अइसे कहिके। त खाली जूठा हो जाही, जूठा हो जाही करत हवच। साले नहीं तो समझात समझात थक गेंव के पितर के दिना पहिली पितर मन ला खवा लेथे, तेकर बाद खाथे रे, अइसे कहिके। समझनेच नइ हे साला तोला। चल भाग एसे ले, नहीं तो मारिहँव त कनपटी अउ पाक जही। कस वो, ए टूरा हमरे लइका हरे ना? रोगहा नहीं तो। मोर चरित्र म दाग लगाथस तैं ह। तोर चरित्र म दाग नइ लगात हँव। त अभी कइसे कहि देस, हमरे लइका हरे के नोहे कहिके? अरे, मोर कहे के मतलब वो नइ रिहिस हो, मोर कहे के मतलब ए रिहिस हे कि हमर टूरा ह हॉस्पिटल म बल्दी उल्दी थोड़ी न हो गे हे, अइसे कहिके। कोई बल्दी उल्दी नइ होए हे, देखत नइ हस, तोरे असन पूरा गुन हवय। ए बात तो बिल्कुल सहीच हे वो, मोरे असन मुड़पेलवा हे साले ह। हाँ, त जा खोज के लाबे टूरा ला, कति डहर रोवत गए हे तेन ला। तहाँ पितर उतर जेवाबो। ले ठीक हे वो, जात हँव। अउ बे भोभला, तुँहर घर पितर उतर नइ मनात का बे? अबे हमर घर तो काल के पितर मनात रेहेन बे। त साला कंजूस, पितर खाए बर कइसे नइ बलाए बे हमन ला रे? अरे साला, तैं अइसे गोठियाथस जइसे जना मना तुमन पूरा गांव भर ला पितर बला के खवाथा। अबे हमन गरीब आदमी यार, त तुमन गौंटिया आदमी यार, तेन मन आँख मरोथस साले, नहीं तो तुए चाठी तो खाए रहिते रे, बलाए रहिते त। अबे छेदरी, तैं कइसे रोथस रे? मोर बाबू मारिस हवय रे चौहरे चौहर ला। साला कुछु गलती करे होबे त नइ मारही रे। काहीं गलती नइ करे हों भाई रे। चुप बे साले, नहीं तो जबरन के जबरन थोड़ी न मारही कोनो। कुछुच तो करेच होबे। भाई भोभला, हमर घर आज पितर मानत हे रे, त वही रोटी ला खाहूँ कहे हँव, तेतके मारिन हे रे। चुप साले, हमन ला चोदू बनाथस रे, कोनो पितर के रोटी खाबो कही तेतके मारही कोनो। अब तोला मैं का बताऊं भाई टोपी, हमर घर म मारथे रे। मैं अम्मा ला कहे हँव, अम्मा रोटी बना डरे हे त दू चार ठा दे दे वो, खाहूँ अइसे कहिके। त हमर बाबू ला बला के मरवाइस हे भाई, सड़ासड़ मारिस हे रे। त वही ला तो पूछत हँव बे, काबर मारिस हे? अरे अभी पितर जेवाए नइ हे, अब पहिली ले मैं रोटी मांगत रहे हँव, त जूठा कर देबे रे साले अइसे कहिके मारिस हे रे, जबकि मैं अद्धार ले खाहूँ, जूठा नइ करँव कहे हँव, तभोच ले मारिस मोला। एक बात कहँव भाई छेदरी। काय बात हे त कहि न रे। मोला तो लगथे भाई, कका ह ना तोर बाबू नो हे तइसे। एती तेती के बात करबे ना सारे भोभला, त संगी उंगी नइ गुनहूँ, एक जगह तोला टंगिया म काट के फेंक दूहूँ। मोला काटबे त काय बाबे, मैं तोला खाए पिए ल थोड़ी रोकत हँव, तोर बाबू साले ह रोकत हे भाई, ओला काट, काटना हे त। फेर वही बात साला नहीं तो, तैं मारेच खा के मानबे का रे? अबे छेदरी। काय बाबू? चल तोर दाई ह बलात हवय, पितर जेवाबो। नइ जाँव मैं ह, रोटी खाहूँ कहिथँव त मारथा तुमन। चल रे बेटा, एदर नइ मारन रे। नहीं, मैं नइ जाँव, तुमन डौकी डौका मिलके मारथा मोला। साला नहीं तो, बिना पितर जेवाए रोटी ल खाबे त नइ मारबो रे। वही दे मैं कहेंव ना, तुमन घर लेके फेर मारिहा मोला, मैं नइ जाँव। नइ मारन बेटा, एदर नइ मारन रे। पितर जेवाबो त तोला देबो खाए ला, चल। ले चला रे टूरा हवा, तुमन चला संग म। हव, हव काका, चल, चल।